ताली बजा के। बढ़िया, आधा मन ताली बजाथे, आधा मन पीठ ला ठठाथे। आधा मन ताली बजाथे, आधा मन पीठ ला ठठाथे। अउ मंच के ऊपर बाहिर में अंधियार में खड़े हे, ते मन मच्छर कुदात हे। अतका सुघर बैठे के व्यवस्था करे हे पावन धरा धाम। कौन से गांव? जोर से बोलो ना, कौन से गांव? राम जी धरे धनुष, हनुमान जी धरे गदा, इही सेती ए गांव के नाम रखिस सियान मन। राम जी धरे धनुष, हनुमान जी धरे, इही सेती ए गांव के नाम पड़िस। लइका मन बीड़ी पिए, चेथिल दे ओकर ददा। लइका मन बीड़ी पिए, चेथिल दे ओकर ददा, इही सेती ए गांव के नाम पड़िस फरहदा। और भगवान के कृपा रहे सदा सदा, इही सेती रामायण के आयोजन करात हे पावन गांव। हो, समाज ले बाहिर हो मन। बढ़िया, आधा मन ताली बजात हे, आधा मन पीठ ल ठठात हे, आधा मन मच्छर कुदात हे। अतका सुघर बैठे के व्यवस्था करे हे, अउ मन समाज ले बाहिर हे। अउ सियान मन कहिथे, सियान मन कहिथे, जेन आदमी समाज से जुड़ के नहीं रहय, न वो घर के रहय, न वो, मैं नहीं कहत हूँ। सियान मन कहिथे, जेन आदमी समाज से जुड़ के नहीं रहय, न वो घर के रहय, न वो घाट के रहय। ए सेती दाई हो, हर व्यक्ति ला समाज के साथ जुड़ के रहना चाही। समाज हमला संबल देथे, समाज हमला ताकत देथे, समाज हमला हिम्मत देथे। मन के बात ला बताए लागथे, अउ कभू न कभू फरहदा में राम कथा सुने बर आए लागथे, अउ कभू तो बिना कहे ताली बजा दे करो, ताली बजाए जोजियाल लागथे। ताली बजा के झुमका सोना, राम रमैया मन बसा के। ताली बजा के झुमका सोना, राम रमैया मन बसा के। संत ज्ञानी का गोहार, ताली बजा के। कहाँ है कोतवाल? संग्रह भोजन करे हन, मोला, मैं पाँव परे हूँ कोतवाल भैया के, मोला 100 रुपये दिस, मोला कहे, "बाबू, जब गाड़ा गाड़ा जोहार के भजन चलही ना, हमर गांव के दीदी भैया मन एक नंबर ताली बजाही।" इसी को बोलते हैं ताली। लेकिन कोई बात नहीं कोतवाल भैया, आप बोल रहे हो ताली नहीं बाजिस, लेकिन हम बोलबो, हम बोलबो ताली बाजही। अउ हमर बोले के बाद ताली नहीं बाजिस, क्या समझता है? हम ताली बजाए के फायदा बताबो, अउ फायदा बताए के बाद कहूं ताली नहीं बाजिस, हालांकि नहीं है, हालांकि नहीं है। अउ सियान मन कहिथे, नी रहय तिही चीज के आदमी ल ज्यादा घमंड रथे। इही सेती सियान मन कहिथे, हालांकि नहीं है अउ नी रहय तिही चीज के मनखे ल ज्यादा घमंड रथे। ए सेती सियान मन कहिथे, बाबू, ज्यादा मत उड़। ए बेटा, दुनिया ल मत देखा बेटा। जतका कमावत हस, ओकर से उपराहा खर्चा मत कर राजू। उपराहा खर्चा करबे बेटा, एक दिन ते रोबे, अउ तोर संग तोर माँ बाप रोही बेटा। 10,000 के बैग मत ले, 10,000 के बैग मत ले बेटा, 1,000 के बैग ले, अउ 9,000 ला ओ बैग में रख। सुख दुख में ओ 9,000 तोर काम आही। हम कहिथन, हम समाज ले ठगथन कहिके, भाई साहब, हमर कर ये हे, हमर कर वो हे, हमर कर ये हे। दुनिया ला दिखाए के चक्कर में हम बर्बाद हो जाथन। एक दिन अइसे आथे कि आत्महत्या करे के अलावा अउ कोनो दूसर रास्ता नहीं बचे। ए सेती सियान मन कहिथे, बाबू, जतका बड़ चादर हे, ओतरी बड़ पाँव ला फैला, उपराहा पाँव फैलाबे, तो बेइज्जती के अलावा कुछू नहीं होय। हमर कोतवाल भैया के ताली बजाही के नी बाजिस, हम ताली बजा के फायदा बतात हन। सुबह कुन, यानी अभी मत बजाओ ना, कैसे करो तुमन कथों मैं, रामायण सुन लिया तुमन ला। ताली ला आखिरी में बजाथे, जब बात ह पूरा होथे ता, शुरू नहीं हो, ताली बजाथो तुमन। हम छोटे मोटे गांव के बात नहीं करन, हम ताली बजा के फायदा बताथन, ध्यान से सुनो दाई हो। हम ये मुंगेड़ी है, कौन गांव? मुंगेड़ी? मुंगेली, मुंगेली, हाँ, मुंगेली। छोटे मोटे गांव के बात नहीं करन, मुंगेली के बात करत हन। सुबह कुन दौड़थे तेला का कथे दाई हो? हाँ, जॉगिंग कहाथे। मात्र 1 साल बस बचे दाई के। आने वाले आज तक के वो डिलीट हो जा रही। कौन ठिकाना गा? वो डिलीट के हामी डिलीट। जिंदगी का ठिकाना? ओ, मुंगेली में बस स्टेशन में सब दौड़त हे लुदुर लुदुर। ओ, जींस पहने हे कई झन फुल पैंट। हाँ, ओ दौड़त हे जींस फुल पैंट, कई झन चड्डा, कई झन पहने हे, कई झन। ओ, बस स्टेशन में सब दौड़त हे, महूँ लुदुर लुदुर दौड़त दौड़त जात रहेंव। सब ताली पीटत हे, पूछ परेंव, "तुम लोग ताली क्यों बजा रहे हो?" ओमन कहे, "ताली बजाने से फायदा होता है।" मैं कहूँ, "किसने बताया?" ओमन कहे, "बाबा जी।" मैं कहूँ, "अंदर में हे ते बाबा?" वो कहे, "नहीं, वो तो बोले नहीं सके।" "त कोन बाबा?" "वो बाबा रामदेव।" हमन कहेन, "कामदेव।" बाबा कहे, "ताली बजाओ, बाल लंबे और काले पाओ।" एक दिन बीत गे दाई हो, फेर दूसरे दिन सब दौड़त हे, ताली पीटत हे, फेर पूछेंव, "तुम लोग ताली क्यों बजा रहे हो?" अउ मन उसनेच कहे, "ताली बजाने से बाल लंबे और बाल काले होते हैं।" उही जगह 15-16 दीदी मन थोथना ल धर के बैठे। मैं पूछ परेंव, "सब कोई ताली बजात हे अउ तुमन थोथना ल धर के बैठे हो, त ओमन ताली बजाओ।" ओमन कहे, "का बतान बाबू, हमन ताली ज्यादा बजा पारे रहेन, बाल लंबा होय के छोड़, मेछा लंबा हो गे। बाल लंबा होय के छोड़, मेछा लंबा हो गे। धन तो आजकल गांव-गांव में व्यवस्था हो गे ब्यूटी पार्लर के, त बांच गेन। नी ते अपन-अपन घर वाला ल कपाका मेछा ल दिखातेन। वाह, समोन ले किया कमाल, सबसे पंडरू मेरी।" आओ, दोनों हाथ ऊपर करो, दोनों हाथ ऊपर करो, केवल मेछा वाले मन। यहाँ का आएगा, यहाँ का आएगा, यहाँ का आएगा। ताली बजा के झूम सोना, राम रमैया मन बसा के। ताली बजा के झूम सोना, राम रमैया मन बसा के। संत ज्ञानी कर गोहार। धर्म की हाथ उठा के, ओ छकतपुर तक सुनाना चाहिए। छकतपुर, का गाँव? तखतपुर, तखतपुर, हाँ, छकतपुर कहात रहेंव। तखतपुर तक सुनाना चाहिए धर्म की। दोनों हाथ उठा के, भगवान कसम, मेछा के बात नहीं करों। आओ, दोनों हाथ ऊपर करो। हाँ, उठाओ। क्या बात? जेन जेन भगवान के नाम में हाथ उठाओ जाओ, भगवान तुम सब ला तुरते उठा दे। अब गलत मत समझो भैया, ऊपर उठना मतलब तरक्की करना। ए गांव में जेला एक बार इंदिरा आवास योजना मिले हे, ओला चार पांच बार मिलना। हमर का जाही सरकार के। धर्म की। भगवान तुमन ला फोकट में मोबाइल बांटे। आओ जोरदार, जोरदार तन्मयता के साथ तखतपुर तक सुनाए धर्म की। भगवान आप सबके मनोकामना पूरा करे। और एक बात कि मानवता के मन मंदिर में प्रेम का दीप जला दो और करुणा निधान भगवान मेरे, फरहदा गांव को स्वर्ग बना दो, फरहदा गांव को स्वर्ग बना दो। धर्म की और धर्म का। वाह, आप ल बता देंव, ये जन्म, ये धर्म, ये मिट्टी अतका पवित्र हे, जेन पवित्र गांव में आपके एक झन अइसे बेटा आगे आइस, जेन ए गांव ला सांसद गांव के नाम से जाने जाथे। एक बार ओकर बर जोरदार ताली चाहूं मैं। अब ओकर रहते हुए तुमन धर्म के नाश, हैं? अउ धर्म के मंच में धर्म के नाश करत हो। प्राणियों में, बोलन, बोलन, प्राणियों में दुर्भावना हो, प्राणियों में सद्भाव, वाह, ना हो कहात हो, वाह। सद्भाव नहीं त का मतलब अरमान सुनेस दाई हो। अउ विश्व का हालत खराब हो गे कोरोना में, पूरा विश्व के हालत खराब। और बड़े-बड़े हमर बीच में बुद्धिजीवी वर्ग के मन आए हुए हे, आप सब बुद्धि वर्ग के हो, लेकिन एक बड़े बात बताए बर जात हों। कोरोना आइस, एक देश का कहे, भारत का नस्तो नाबूद कर देंगे, टुकड़े टुकड़े कर देंगे भारत के। हमारे पास 50,000 किलोमीटर तक चलने वाला मिसाइल है, भारत का नाम नस्तो नाबूद कर देंगे। कोरोना आइस, ओकर मिसाइल पूछू। एक ठोक देश का कहे, 1 लाख किलोमीटर तक चलने वाला हमारे पास मिसाइल है, परमाणु बम है। जइसे कोरोना आइस, ओकर परमाणु बम फुस। निवेदन करों दाई हो, प्रकृति के ताकत के सामने मनखे के ताकत केवल शून्य मात्र हे। प्रकृति के ताकत के सामने मनखे के ताकत केवल शून्य मात्र हे। एक सेती एक कवि किहिन, जिहां मनखे के ताकत समाप्त होथे, जेन जगह आदमी के ताकत समाप्त होथे, बस उही जगह ईश्वर के ताकत के प्रारंभ होथे, ईश्वर के ताकत के प्रारंभ होथे। जब तुझसे न सुलझे तेरे उलझे हुए धंधे, जब तुझसे न सुलझे तेरे उलझे हुए धंधे, भगवान के इंसाफ पे सब सुलझेगा बंदे। और वही तेरी मुश्किल आसान करेगा, जो इंसान न कर सका वो भगवान करेगा। धर्म की अउ धर्म का, हाँ, सब ठगाथे बाबूजी, सब ठगाथे। तहू मन ठगा गेव, महूं ठगा हों। राजिम में कुंभ मेला लगथे। अंतिम बात के साथ वाणी ल विराम, त फिर कथा के तरफ चलबो। तहू मन ठगा गेव, महूं ठगा हों। राजिम में कुंभ मेला लगथे, हव बोलो हव। राजिम में कुंभ मेला लगथे, बड़े बड़े ऋषि मुनि महात्मा मन आथे, नागा बाबा मन घलोक आथे। यानी हाँसे के नो, नागा बाबा के सम्मान करना चाही। ओसने महानदी कुंभ में नहाय बर गे रहेंव दाई हो, अउ नहा के जइसे घाट के ऊपर चढ़त रहेंव, आगू म संत महात्मा के दर्शन, साक्षात नागा बाबा खड़े। मैं केहेंव, धन्य जिनगी, धन्य जिनगी, सुत उठ के नहा हों, अउ नागा बाबा के दर्शन होत हे कहिके ओकर पाँव ल परत रहेंव भइया, ओकर पाँव ल जइसे परत रहेंव दाई हो, ओ मोला कहे, हट। मोला नागा बाबा समझ में दिखत नइ हे, मोर पटका ल कोई चोरा के भाग गे। दुनिया में सब ठगावत हे, अउ बचना कहाँ हे? नीम अउ पीपल के छांव सबले सुघर हे मोर फरहदा। मैं अइसन गांव ल छोड़ के कहाँ जांव, जिहां सुख के हे ठांव, अउ सबले सुघर हे मोर फरहदा गांव। ए गांव के लिए केवल एक बात, हे राम जी, हे राम जी, आपके अदालत में हमारी जमानत रखना। हे राम जी, आपके अदालत में हमारी जमानत रखना। हम रहें या ना रहें, किंतु फरहदा वालों को सलामत रखना, फरहदा वालों को सलामत रखना। ताली बजा के झूम झूम, राम रमैया मन बसा। ताली बजा के झूम झूम, राम रमैया मन बसा। संत ज्ञानी कर अगुवाई। तोला गाड़ा गाड़ा जोहार, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार, गाड़ा गाड़ा जोहार। ला ला ला, ला ला ला, ला ला ला।